सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 20 तारीख से अमेरिका और मिस्र के राजकीय यात्रा पर जयतन। अमेरिका के व्हाइट हाउस में तिरंगा झंडा अभिये से फहरा देवल गेल हे। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि विपक्षी एकता के डर से भाजपा समय से पहले करवा सका हे चुनाव। त ओने पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी कहलका कि नीतीश कुमार तेजस्वी के भी धोखा देके भाजपा से मिलके फिन से बना सकातन सरकार और अपने बनतन मुख्यमंत्री। मंत्री बने पर रमेश सदा के गांव बलिया सिमार में लोग बांटलन मिठाई। माउंटेन मैन दशरथ मांझी के बेटा भागवत मांझी और दामाद निपुण मांझी के जदयू में शामिल कैल गेल। आरजेडी विधायक रितलाल यादव कहलका कि तुलसीदास रामचरितमानस के रचना एगो मस्जिद में बैठ के कैलन हे। नेहरू स्मारक संग्रहालय के नाम बदल के अब प्रधानमंत्री संग्रहालय रख देवल गेल। असम और मेघालय में भूकंप के झटका महसूस कैल गेल। मणिपुर में केंद्रीय मंत्री आर के रंजन के घर में लोग लगा दिलन आग। हिमाचल के चंपा में मनोहर के हत्या के बाद आक्रोशित भीड़ आरोपी सभे के घर में लगा दिलन आग। पृथ्वी अपन धुरी से 80 सेंटीमीटर पूरब के तरफ झुक गेलक हे। चीनी राष्ट्रपति शी जिनपिंग से मिललन बिल गेट्स। उत्तर कोरिया कैलक मिसाइल के परीक्षण त ओने दक्षिण कोरिया में अमेरिका तैनात कैल परमाणु पनडुब्बी। यूक्रेन संकट सुलझावे में चीन से बेहतर है भारत, ऐसा लोग माना हथन। कनाडा में बस और ट्रक के टक्कर में 15 आदमी के है मौत के खबर। डंपर के चपेट में आवे से पंचानपुर भीर सिंगापुर के दंपति पति पत्नी घायल हो गलन, बाद में पति तोड़ देलक दम। बांके बाजार के रोशनगंज थाना क्षेत्र के परसा चुआ और बिक्कोपुर के बेला पहाड़ी में धरायल अवैध हथियार और कारतूस। गया जी के पारा हाई चल रहा है। हिट वेव वार्ड में 16 मरीज भर्ती होलन है। गुरुआ में दूगो अवैध नर्सिंग होम के सील कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के विरुद्ध इंग्लैंड 8 विकेट पर 393 रन बना के पारी घोषित कर दिलक। जेरूट इंग्लैंड के तरफ से बनौलन 118 रन, ये उनकर 30वां शतक है। पंजाब के मंजू जितलन 35 किलोमीटर पैदल चाल। चिराग सात्विक इंडोनेशिया ओपन के सेमीफाइनल में जगह बना लेलन। मेसी अपन कैरियर के सबला तेज गोल दाग के अर्जेंटीना के दिलौलन जीत। चले चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।